रायपुर के पांच एटीएम म 28 लाख के गबन के मामला आगू आए हे, जेला लेके दू बैंक कर्मचारी ऊपर एफआईआर दर्ज करे गए हे। बता दिन रायपुर ले बड़का खबर, रायपुर के पांच एटीएम म 28 लाख के गबन के मामला आगू आए हे, जेमा बैंक कर्मचारी के ही दू लोगन ऊपर एफआईआर दर्ज करे गए हे। बैंक ऑफ बड़ौदा के पांच एटीएम म ले 28 लाख के गबन के मामला आगू आए हे। ये बड़का राशि के गबन मामला म दू कर्मचारी के खिलाफ अपराध दर्ज कर लिए गए हे। दरअसल एकरे मन ऊपर गबन के आरोप लगे हे। एकर मन ऊपर एटीएम म रुपए फिट करे के जिम्मेदारी रहिथे। मामला दीनदयाल नगर थाना म दर्ज करे गए हे, जिहां प्रार्थी भूषण गांधी, सहायक प्रबंधक writer, business services private limited के रिपोर्ट दर्ज करवाए हे कि एटीएम अफसर मुकेश सिंह ठाकुर अउ धर्मेंद्र रात्रे ह पांच एटीएम म से कुल 28 लाख रुपए के गबन कर लिए हे। ते बखत के बड़का मामला रायपुर ले, रायपुर के बैंक ऑफ बड़ौदा के पांच एटीएम ले 28 लाख रुपया के गबन के मामला आगू आए हे। जानकारी के मुताबिक भिलाई के एजेंसी चेस्ट से मुकेश सिंह ठाकुर अउ धर्मेंद्र रात्रे नकदी लेके विभिन्न एटीएम म लोड करे के काम करत रहिन। दोनों एटीएम अफसर के पास वो पासवर्ड रहिस, जे एटीएम मशीन के वाल्ट के बर जरूरत पड़थे। ये पासवर्ड के जानकारी केवल मुकेश अउ धर्मेंद्र ल रहत रहिस हे। एकरे फायदा उठा के दोनों एटीएम अफसरों ने अलग-अलग एटीएम ले 28 लाख रुपया गबन कर लिए हे। तो अभी के बड़का खबर रायपुर ले, रायपुर के बैंक ऑफ बड़ौदा के पांच एटीएम म ले 28 लाख के गबन के मामला आगू आए हे।